क्रिकेट के प्रेमियन के दिल फिर से धड़क गईल बा। काहे कि टीम इंडिया अब पहुंच गईल बा ऑस्ट्रेलिया के पर्थ में, जहां शुरू होके जा रहल बा 3 मैच के वनडे सीरीज। दिल्ली के इंदिरा गांधी अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा से रवाना हो गईल बा टीम इंडिया। अब पहुंच गईल बा पर्थ एयरपोर्ट ऑस्ट्रेलिया में, जहां भारतीय टीम के देखे खातिर भारतीय फैन और ऑस्ट्रेलियन समर्थक दोनों लाइन में लाग के स्वागत करे खतरा तैयार बाड़े। टीम इंडिया में सबसे आगे नजर अइले रोहित शर्मा और विराट कोहली, जिनकर जोड़ी के देख के फैन लोग के चेहरा खिल उठल बा। यही दौरा में इनके संगे बाड़े कप्तान शुभमन गिल, यशस्वी जायसवाल, नीतीश कुमार रेड्डी, अर्शदीप सिंह और प्रसिद्ध कृष्णा भी बनल बाड़े टीम में। यानी युवा जोश और अनुभवी जोड़ी के जबरदस्त मेल खा रहल बा। भारत के पहला वनडे मुकाबला होखे वाला बा रविवार के पर्थ में, फिर दूसरा मैच एडिलेड में और तीसरा मैच मुकाबला सिडनी में। ये तीनों मुकाबला ऑस्ट्रेलिया के धरती पर टीम इंडिया के परखे वाला बा। सीरीज के बाद हुई 5 मैच के T20 सीरीज, जे 29 अक्टूबर से शुरू होके जा रहल बा। टीम इंडिया के विशेष खिलाड़ी T20 के 22 अक्टूबर के रवाना हुई हैं। रोहित और कोहली, जे अब टेस्ट और T20 फॉर्मेट से संन्यास ले चुकल बा, उनके भविष्य के लेके चर्चा के बाजार गरम बा। लेकिन फैन लोग के उम्मीद बा कि ई दूगो दिग्गज अब के ऑस्ट्रेलिया दौरा में फिर से धमाका करी हैं। गंभीर के बयान के भी याद करी, 50 ओवर वाला वर्ल्ड कप अभी दूर बा, लेकिन यह समय पर टीम इंडिया के साथ रह के रोहित और विराट जैसन खिलाड़ी बहुत काम के साबित हो सकत बा लो। ऐसन माहौल में पूरा देश एक बार फिर से टीम इंडिया के जीत के दुआ मांग रहल बा। अब देखल जाई कि पर्थ के मैदान पर गरजेला बल्ला कि बोलेला बाल। भारत लावेला जीत के खुशबू की कंगारू करे बाजी पलट। एक बात तय बा, टीम इंडिया के जोश आ जुनून दोनों पर बा सबके नज़र। रउआ देखतानी क्रिकेट के कहानियाँ, जहां हर खबर बा क्रिकेट के जज्बा के संग। लाइक करी और सब्सक्राइब करी ताकि रउआ के नया नया खबर टीम इंडिया के अपडेट मिलत रहे इस चैनल पर। नमस्कार।